यो सुन ले कहानी एगो सच्चा जज्बा के, कहला गाँव के माटी में एगो सपना जगा के। 1966 के बाबा तेगो अफसर के ठान बनाइब कॉलेज जरूरी ओ कर बार बार। विक्रमशिला के खंडर हर देखल, बद्री बाबू के मन डोलल। कसम खैनी वही घरिए खरी, कॉलेज बनाइब बोलल। जल तक छोड़ते हैं नी जब तक सपना ना फूलल। 1 रुपया खातर गाँव गाँव में डूलल। जो सुन ले एक आदमी के जिससे बनल इतिहास, ना रुकल ना झुकल बस आगे बढ़ल विश्वास। खले गांव के हर गली में आज भी गूंजे नाम, बबरी बाबू के कुर्बानी आयल कॉलेज के काम। सच सच के उ दिन बा इतिहास, खले गांव के जनता जागल सुन के ऐश पे के आस। हर घर से चंदा आयल, हर दिल भइल उदार, पढ़ाई खातिर बनी कॉलेज भइल संकल्प हजार। विक्रमशिला के खंडरे हर देखल, बदरी बबी बोबो मंडोलल। जब पैसा के आयल तंगी टूटे लागल आस, तब ही एगो फरिश्ता आयल दयानंद सा के पास। लाख रुपया लाख जमीन देनी बिना कोनो शर्त, ही ना बस दानी बासली भक्ति के फर्ज। जब पैसा के आयल तंगी आयल गो देवता सम्मान, उदा किशनगंज से दयानंद साहब बनी गए भगवान। 1 लाख रुपया नगद दहीनी, 2 लाख के दहीनी जमीन, बाबूजी के नाम पे राखल शंकर साहा नाम नवीन है। आज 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 ही परिसस भी अभी से आता पढ़ाई, ज़ूलॉजी फिजिक्स संस्कृत के हर विधा समाई। झारखंड बिहार सीमा पर एकमात्र भाषा ने कहला के लइका लइकी खातिर इनाम के डाला। यो जय बद्री बाबू जय दयानंद सा के त्याग, कहल गाम के माटी में बाई अमर सुहाग। SSV गूंजे हर तरफ इनाम, इना बस कॉलेज आई बाई इतिहास के काम। जय हो बद्री बाबू जय हो दयानंद सा।